तो चलिए आई भैया, आज हमने के बीना स्टूडियो में हमारे बड़े भैया भोजपुरी के लोकगीत गायक हमारे बिंदु यादव जी के स्टूडियो में आज बिट्टू बबुआ के देख रेख में ये हम अद्भुत कहानी एगो पेश करता ने, जवना कहानी के नाम बा आरती के प्यार खत्म कर दिया छोटू के संसार। जेकर हमारे आशीर्वाद हमारे कमलवास कुंवर गुरु जी आ चलिए हमारे सहयोगी कलाकार बने। बेंजू पर संगत करते भाई संदेश समरिया जी, नाल पर संगत करते भाई विपिन बहार जी, बागी बलिया उत्तर प्रदेश से हमारे कोरस पर बने बबुआ पवन बबुआ, मनु बबुआ, अरुण बबुआ, अनुरुद्ध बबुआ, हमारे किलाट मास्टर बने जुमन भाई। अब चलिए हम रउरा सबके बीच व्यास राम जी गुप्ता पूरा भोजपुरिया के बार बार लगातार नमस्कार प्रणाम, हार्दिक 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 अभिनंदन। बड़ी सुंदर हमारे बेंजू मास्टर रहे बजौले, रुपये पैसा के बा खेल बबुआ, चाहे सेंटर जेल होखा चाहे कौनो खेल होखा, रुपये के खेले बा चलत बाबू। देखी कवि के कल्पना बाये, प्यार के व्यवहार के आकार ना चिन्हाला, प्रेम में फंस के केहू गिर जाला खाला, होला बदनाम सरेआम केतना दाम देके, प्रेम में दीवाना जे हलखाना में जाला, तब प्रेम हटे पूजा पूजे लायक नहीं खे कलयुग में, प्रेम में नसाई जाला के तनासी वाला, प्रेम में कमल बास खास राम जी बेआस के, तो चली जाला गोली निकली जाला भाला। चली बबुआ कहानी के इजे से हमने के शुरुआत कर जाओ। प्रेम का हो, प्यार का हो, लव माने प्यार होला, प्यार का फॉर्मूला 4 अक्षर से सजावल बा, एल ओ भी ई, चारों के 4 गो नियम होला बाबू हमार। पहिल का अक्षर एल हो, लेस ऑफ टाइम, प्यार में समय व्यर्थ होता है। दूसरा का अक्षर ओ हो, ओशन ऑफ टीयर, आंसुओं का सागर, प्यार करने वाले का आंसू आंख में बहता है। क्यों? प्रेमी प्रेमिका को चाहता है मगर प्रेमिका नहीं चाहती है। यदि दोनों चाहता है तो घर परिवार संसार ना बसे देला। जैसे छोटू के आरती के प्यार व्यवहार का तन निमर रहे, लेकिन घर परिवार मिल के ओह प्यार के संसार से गुजार दी हो। ए से बबुआ हो, लास्ट अक्षर ई हो, इंड ऑफ लाइफ, इंड माने अंत और लाइफ माने जीवन। एजे से हमने के प्रेम के शुरुआत कइल जाओ। आरती की हाँ फोन कई के छोटू बबुआ प्यार व्यवहार के आकार के बतलाओ, तो बड़ी सुंदर हमारे गायत्री ठाकुर जी एगो लय गावत रानी हो कि बेदर्दा दर्द देले बा उहे नु दी दवाई। इत तरज हो, लेकिन कहानी के फर्ज का बाबू हमार कि पढ़ी के प्रेम के पाना दीवाना प्यार में पागल बाप। पढ़ के प्रेम के पाना दीवाना प्यार में पागल बा। पढ़ के प्रेम के पाना दीवाना प्यार में पागल बा।
प्यार में पागल होके करत का बा न खाला ठीक से खाना बहाना कोई के भागल। हाँ हाँ अरे जियो बछड़ जियो। न खाला ठीक से खाना बहाना कोई के भागल बा। ए बाबू प्यार करे वाला इकोरा होता जाके चादर ओढ़ के आ चादर में मोबाइल से कदर कर ले का मैसेज कोई के मोबाइल से दबाइल प्यार के फाइल से। मैसेज कोई के मोबाइल से दबाइल दिल के फाइल से। बाबू हो फोटो के चूम चाटे में दीवाना रात भर जागल बा। फोटो के चूम चाटे में दीवाना रात भर जागल बा। ए बाबू हमार और का बा छोटू के प्यार में आरती नजरिया बान जब मारती। छोटू के प्यार में आरती नजरिया बान जब मारती। ए बाबू हो करे जा कुह के दिन रतिया करे जा कुह के दिन रतिया ई कैसन रोग लागल बा। करे जा कुह के दिन रतिया ई कैसन रोग लागल बा। ए बाबू छोटू आरती के प्यार में पागल होके 2 साल से मोबाइल पर लागल रहल है और एगो प्यार के मोहब्बत के बात कहले का बड़ी सुंदर लय बाबू हो कि प्यार के तहरा दीवाना हम बन बिना कबहू बेगाना हम। ए आरती तहरा प्यार के बेगाना ना हम बनो तहरा प्यार के दीवाना होई हो। कहले का कि प्यार के तहरा दीवाना हम कबहू न बनम बेगाना हम। प्यार के तहरा दीवाना हम कबहू न बनम बेगाना हम। नइखे विश्वास नइखे विश्वास देखो आजमाई के कहे कि जान के परान हमार क्रिया खियाई के। जान के परान हमार क्रिया खियाई के। मास्टर साहब
अंतरक भावा का संगे जिए मर के करता निवादा आरती बदली हो जन तू अपना इरादा क्रिया कसम हम खाता नहीं कि तहरा के जीवन भर ना भुलाई बाकी तू अपना इरादा पर रही हो संगे जिए मर के करता निवादा आरती भूलई हो जन तू अपना इरादा प्रेमवा के मंजिल में बसल बाड़ू तू हमारा दिल में अरे प्रेमवा के मंजिल में बसल बाड़ू तू हमारा दिल में कबहू न छोड़ बिहात कबहू न छोड़ बिहात देखो ना धराई के जन के परान हमार क्रिया खियाई के बाहर बबा जन के परान हमार क्रिया खियाई के बाबू हमार क्रिया कसम खाली हल कि एक संग जियल जाई एक संग मुअल जाई शादी ब्याह हमने के होई एक संगे होई बबुआ हो क्रिया कसम खा ली हल एह बात के पूरा परिवार कले कले जानी गई लोग जानल घर परिवार जानल कि ई तो ऐसे प्रेम मोहब्बत चलत रही तो हमने के इज्जत के सत्यानाश हो जाई यह आरती के भाई अब जीजा अब भौजी के एगो भाई बाणे मिल के आपस में षड्यंत्र रचल बबुआ हो आरती के भैया एगो बात कहले का ए जे लय लागल की जिंदगी एक सफर है सुहाना यहाँ कल का है किसको जाना अरे जिंदगी एक सफर है सुहाना यहाँ कल का है किसको जाना भैया मिल के सार मिल के पाहुन मिल के आ संग में खलनायक भौजाई बाड़ी जेकर नाम रेणु देवी बा ऊ अपना ननद आरती से कहली कि ये ननद सुना ना हमने के सबके विचार बा सबके सलाह बा सब कोई मिल के तहार बियाह छोटुए से कइल जाई तो ए जे भाव बा बाबू हो आरती छोटुए से होई तोर सगाई फोन कोई के घरे बोलावाई छोटुए से होई तोर सगाई फोन कोई के तू घर द बोलाई आज रतिया के घर ही बोलाव खूब प्रेमा से हनीमून मनाव आज रतिया के घर ही बोलाव खूब प्रेमा से हनीमून मनाव धूमधाम खूब होई विदाई आरती छोटुए से होई तोर सगाई होते भोरे होई तोहरो विदाई आरती छोटुए से होई तोर सगाई चलो होते भोरे होई तोहरो विदाई आरती छोटुए से होई तोर सगाई ननद के फुसला बहला के भाई मिल के जीजा मिल के सारो मिल के आहा भौजाई के तो कही के नहीं बबुआ अतना खलनायक भौजाई बड़ी फोन करवा के
आ छोटू के बोलवा ली हले आ जब छोटू आ गए भैया ओइजा के सीन ना कहले कहाता आ ना कहला बिन रहले रहाता बबुआ। तो कवि के भाव लगई कि रो चले रचनवा दादा आ सब लोग मिली के रचले रचनवा दैबा सब लोग मिल के भाई भौजैया बहनोई औरी साथ बाहर समय एगो घरवा में बंद कैले छोटू के धड़ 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 के ला करे जावाला चार ये भैया छोटू के बन को दिहल लोग अलग घर में आरती बाड़ी। जब आरती के नजर पड़ल छोटू पर अब इनको करेजा धक धक कर लागल कि या दादा हम तो छोटू के घरे बोलवा दिहनी अब का होई दादा। ये बाबू हो अखिया से आंसुआ हेला आरती के कवन गतिया होई है अब दैबा हो हमार दोसर घरवा में आहो छूटता छोटू के बन के कसैया जब मारे बेसुमार बन के कसैया जब मारे बेसुमार अखिया से असुआ के धार बहेला लड़का एगो पड़ल बा अकेले बेसुमार। हे सरकार कसाई की तरह छोटू को मार तारे लोग जब मारा तारे लोग आरती के आंख से आंसू टपके लागल या दादा हम तो बोला के का कोई नहीं। अब छोटुआ हाथ गोड़ पर गिरता कि भैया भैया जवन तू कह तवन हम कदी भैया लेकिन हमार का गलती बा भैया हमारा के इतना मारता लो। बाबू हो ये भाव बदल गई ये जे कहे के बा कि आखिर कार कौन गलती हम कइनी रोई रोई बोलता तो छोटुआ बचनवा आफत में परल बा परनवाना। आखिर तू भाई हो आ कसाई के काम करता रह भाई तो आफत में हरे परल बा परनवाना। तो भैया बन जन कसैया एगो बहिन करनवाना। ए भैया बन जन निरदैया अपना बहिन करनवा हे भैया भैया निर्दयी बनता रह भैया का तू चाहता रह जवन चाहता रह तवन कह दे कह भैया कह तो हम तोहरो आरती बहिना के भुला दे आ दोसर लड़की देख के कहीं को ले जाके साथ। लेकिन पापी निर्दयी कहता कि अरे न बांस रही न बंसुरी बाजी तो रही बांस न बंसुरी बाजी अरे कोइलो से लहू लोहनवा आफत में परल बा परनवाना।
तो साला चिन्हलसी नाही बहनोइया रे अपना बहिन करानावा हे हे रे सारावा चिन्हलसी नाही बहनोइया अपना बहिन करानावा ना आखिरकार रोई रोई के छोटुआ कहता कि भैया आफत में तो प्राण बटले बा अब बुझाता कि जान बची ना कम से कम एक गिलास पानी पिया दो कौना भाव में कहता बाबू हमार लागल पियास रोई रोई के छोटुआ मांगत बाटे पानी बाकी पपिया बुझलसी नाही लिहलसी जिंदगानी बाबू काजी आखिर लत पतो कैलो सी बदनवा अरे मनलसी नय कहू बचनवा आफत में परल बा परनवा ना आफत में परल बा परनवा ना तो जीजा चिन्हलसी नाही बहनोइया रे पापी बन दुश्मनवा ना जीजा चिन्हलसी ना बहनोइया रे पापी बन दुश्मनवा ना प्रमाण मिलला भैया कि रोई रोई के छोटुआ पानी मंगले बा तब तक से 3 बज गइल बा जब 3 बज गइल बा आरती छोटू के भैया के पास फोन कइले बाड़ी उनकर भैया आइले दरवाजा से मार के उनको के भगा दिया लोग छोटू के पिताजी आइले छोटू के पिताजी के भी भगा दिया लोग जब छोटू जी के पिताजी के भगा दिया लोग गांव घर के लोग आके बात में फुसला दिया लोग तब तक से पापी निर्दयी करे ठेका दिया कैसे कैसे छोटू के भैया बाबूजी के देखो बतिया में फंसवल अब बतिया नहीं बनल तब करेंट ठेकवल राम जी व्यासो ऐलान करले हरे निकलल कैसे परनवा आफत में परल बाटे जानवा ना आफत में परल बाटे जानवा ना तो पापी बन के देखो निरदैया रे कटल से कुल्ही बदनवा तो पापी बन के देखो निरदैया रे पपिया लिहलसी जानवा हे सरकार पापी निर्दयी करेंट ठेका के छोटुआ के जान ले ली हलो जब छोटुआ के जान ले ली हलो तो बड़ी सुंदर है जे लय लागल हमार बाबुआ देखी भाव का बा अब न तो पर हो बिसाजो हरे की जो बनवा भरपूर बा आये ही लैया परशोक मिश्रा जी बहुत पहले गावत रहले का अब से तू चेतना तो अरे आइल घरी बट ना सके अब मन करे किए सैया अरे मन करे किए राजा हम खैती गोली सल्फा सके मन करे किए राजा हम खैती गोली सल्फा सके भाई तो तरज है लेकिन हमारा कहानी के फर्ज का बा भइल भेंट करेंट ठेकवला अरे तो मच गइले हाहाकार हो आ गाँव घर के लोग जुटेला अरे गाँव घर के लोग जब जुटल आ हो गइले भिनुसार हो गाँव घर के लोग जुटल तब हो गइले भिनुसार हो आहा
अपने बहन के बाहरे भाई अब बाहरे बाप बाहरे जीजा बाहरे सार का कहे के भावा अपने बहन के विधवा पहले देखो जुल्म भाई के अपने बहन के विधवा पहले देखो जुल्म भाई के ए बाबू हो बिटू बाबू रावण से तनिको कमे नहीं खन पहले कौन सा कसाई के रावण से तनिको कमे नहीं खन फेल पहले कौन सा कसाई के बाबू पापी पाप से डरत नहीं खे कोइले अत्याचार हो आ होई न भेंट करेंट ठेकौले त मच गइले हाहाकार हो ए होई न भेंट करेंट ठेकौले मच गइले हाहाकार हो बाहर समय के तनाजा एक भाई मिलकर अपने बहन का विधवा बना दिया बाहर समय वाह अब आरती भी बेहोश हो गई बड़ी उनको के बड़ी मार दी हम लोग बबुआ हो गांव घर के लोग जुट के सब तमाशा देखता कि केहू से बोलत नहीं खे लेकिन सब कोई अपना आत्मा से कहता कि बाहरे निर्दयी भाई बाहरे सार कसाई बाहरे नतीजा करे वाला जीजा जुल्म बड़ी भारी कोई लोग आहा जब होश भइल बा आरती के सुई दवाई करावल लोग सुई दवाई के करावल छोटू के पिताजी सुई दवाई करौले जब होश भइल पूछाइल आरती से कि आखिर तू का करबू कहाँ रहल चाहतारू कैसे रहल चाहतारू तब बाबू हो जे भाव लगइल कि जियारवा धक धक कांपे आरती के ए जब बिरहा के ठाट में तनी आवाज लगावे लोग बिरहिया भाई लोग कैसे नरक से बढ़ के देखो लागे नई हारवा जियारवा धक धक कांपे आरती के आ तो नरक से बढ़ के रे देखो भइला नई हारवा हो जियारवा धक धक कांपे आरती नरक से बढ़ के रे देखो लागे नई हारवा हो जियारवा धक धक कांपे आरती के बाबू तो जन्मदाता भगवान से बढ़ के होले सब कर बाप जन्मदाता भगवान से बढ़ के होले सब कर बाप कोइले नतीजा जीजा मिलके अरे भाई के संग भारी पाप हो जियारवा धक धक कांपे आरती के अरे तो मिले सहारा रे हरदम जवाना नई हारवा हो जियारवा धक धक कांपे आरती के तो मिले सहारा रे देखो जवाना नई हारवा हो जियारवा धक धक कांपे आरती के तो सुख के जगह दुख मिलल बा बाजल नाही बाजा तो सुख के जगह दुख मिलल बा बाजल न प्रेम के बाजा बबुआ हो ऐसन पापी पाप के चलते देखो देवे के चाहे फांसी के साजा हो जियारवा धक धक कांपे आरती के तो राम जी छोड़ी है नहीं ढुकई है जल के भीतरवा हो जियारवा धक धक कांपे आरती के तो राम जी छोड़ी है नहीं
ढुकई है जेल के भीतरवा हो जियरवा धक धक कांपे आरती के बाहर दुष्कर्म करे वाला ए बबुआ आरती के गांव के का नाम हो ग्राम बड़ौरा थाना रानीगंज जिला अररिया आरती के पापा के नाम धीरेन्द्र यादव माता नागरी देवी और 4 गो भाई बने 2 गो भाई के प्रमाण मिल रविकांत विष्णुकांत जेकर बहिन आरती रही बबुआ हो गुलजार रस फूल खिलत रहे एने पवन जीजा मिल के मिथिलेश सार मिल के दोनों भाई मिलके और संगे जौन भौजाई नागिन भी है वो मिलके अत्याचार कर दिहल लोग। अब बबुआ छोटू के लाश आइल बा जब छोटू के माई देखली छोटू के माई देखली तो कहली कि बेटा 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 अरे बेटा हमार कहतरी बाबू हो कि भैलो प्यार में पागल रात भर रहल जागल भइल बेवफाई छाती पीटी पीट के रोवतारी माँ बेटा हमार कि हमारा आँखिया के लाल हरदम देखनी खुशहाल आफत कैसन आई कि छाती पीटी पीट के रोवे भाव छोटू के भौजाई छोटू के माई छाती पीट पीट के रोवा तारी कि जुटले गौआ के लोग कैसन बुरा सन जोग भइल नाव हसाई छोटुआ आरती के करनी गवा जैसे हमने के कहानी के समाप्त रही भाई प्रमाण मिलत रहे कि चारों भाई धक के गई लोग माइयो धक के चल गईली जीजो धक के चल गईले सारो धक के चल गईले पूरा परिवार बाहर समय एक दूसरा के सतैब तो कबो सुख से ना जिए पैब सेवा समाप्त जैसे कह दिया तनी वही नाम के बोले के बा अरे की बोलो ये सुगनवा तनी श्री सीताराम बोला बोलो हो सुगनवा बोलो श्री सीताराम बोला श्री सीताराम बोलो राधे राधे श्याम बोलो श्री सीताराम बोलो राधे राधे श्याम बोलो बोलो हो जवानवा बोलो श्री सीताराम बोलो बोलो हो जवानवा बोलो श्री सीताराम बोलो The end.